गाए के बाद कि केहू के दिल के दुखावल न जा, केहू के दिल के दुखावल न जा, केहू के दिल के दुखावल न जा, केहू के दिल के दुखावल न जा। आदमी इतना बाउर बा, जब जाने लग कि सामने वाला कमजोर बा तो ओकरा के और दबावे की कोशिश करेला। बाकी भगवान के लीला देखा, तू नु हमनी के सामने लोग के सामने में छुप जीबा, भगवान से कुछ छिपल बा। रोवे वाला के औरी, रोवे वाला के औरी रोवावल न जाला, केहू के दिल के दुखावल न जाला, केहू के दिल के दुखावल न जा। जो प्रेम गली में आए नहीं, जो प्रेम गली में आए नहीं, तुमका ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम किया ही नहीं, जो प्रेम निभाना क्या जाने, बहुत सुंदर। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। दुखावल न जा। लोग कहता बाबू अभी बड़ा सुंदर भाव छेड़ले हैं कि जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। आजकल जे लोग कहता कि हम प्रेम करते नहीं, ओकरा के प्रेम थोड़ी कहल जाला। ई सब तो खाली दिखावा हो, पता चलता कि तारा तो एकरा से 2 साल पहले तारा 10 गो लड़की से या 10 गो लड़का से प्रेम रहे। ई थोड़ी प्रेम है, ई सब तो प्रेम के प्यार के बदनाम कर देले बा। आजकल के जे नौजवान लोग बा, कहल जाता कैसे करब जवान तू उहे मिली भाई, बोवा बाबा बूरता आमना भेटाई हो, मोहब्बत दूरता आमना भेटाई हो, मोहब्बत दूरता आमना भेटाई हो। ई हकीकत बा। आजकल लोग कपार पे हाथ देख कहता ओह हमरा किस्मत खराब बा का कि हमरा साथ ई सब बाउर होता। जरूर कुछ पाप कैले हो कबो करे भुगतान हो कि तू भोगता कह दिया। करब जवान तू उहे मिली भाई, बोवा बाबा बूरता आमना भेटाई हो, मोहब्बत दूरता आमना भेटाई हो, मोहब्बत दूरता आमना भेटाई हो। रजनीश सिंह जी गार्जियन बनी, वहाँ के तरफ से बहुत सारा आशीर्वाद। और सभे अपना अपना जीवन में परेशान बा। अपना तरफ से आदमी के कोशिश करे कि चाहे कि केहू के परेशान ना करे। जोरे वाला के औरी, जोरे वाला के औरी जरावल न जाला, केहू के दिल के दुखावल न जाला, केहू के दिल के दुखावल न जाला। और एगो दीदी के ही गीत रहे, हाँ। प्रेम प्रभु जी से कोरेले पवन हरि, प्रेम प्रभु जी से कोरेले पवन हरि, बात कोहली कोरी ना प्यार वो करे, बात कोहली करी ना प्यार वो
लीला से कोई बाचल नहीं खे। आदमी सोचेला कि हम बुरा कर्म करत तनी, चार दीवारी के अंदर तो गेट बंद वा लोग देखत नहीं थे, लेकिन ऊपर से तो भगवान सब देखत रहे। जौवन जौवन कइले बाड़ा सब ही जासा चलबा, जवन जवन कइले बाड़ा सब ही जासा चलबा, समैया से न केहू बचल बा, समैया से न केहू बचल बा, समैया से न केहू बचल बा, समैया से न केहू बचल बा। समैया से न केहू बचल बा। दुखावल जा और देखिए सबसे बड़ा दुख का हो, भले ही तो समाज खातिर हो दुख, सब की केहू के गलत ना करे के चाहिए। मेहरारू एगो बड़ा परेशान बिया, एगो मेहरारू के सबसे जीवन में सबसे बड़ा दुख ही ना हो कि ओकरा पास पैसा नहीं खे, ओकरा पास रहे के छत नहीं खे, खाली ओकरा भी ओकर मर्द के साथ रही नो तई पूरा समझे कि सबसे धनवान सबसे खुशी मेहरारू उहे बिया। मेहरारू लेकिन दुख बिया कारण बताओ तिया, एह बात के ना तनिको ध्यान रखनी, एह बात के तनिको ध्यान रखनी, एह बात के ना तनिको ध्यान रखनी। ए भैया लोग कहेला कि समाज में जौन आदमी बात उठावेला गलत बात है, समाज के बात पर ना चले के चाहिए, लेकिन कभी कभी समाज के भी बात हकीकत होकेला। अक्सर लोग कहेला कि अफवाह काहे फैलता, लेकिन धुआं ओजे से उठेला जहाँ आग लागल रहेला, ऐसे ही थोड़ी धुआं उठेला। लड़की कहत रही कि हमरा दुनिया के बात पर भरोसा ना होत रहे, परिवार के भी बात पर भरोसा ना होत रहे, लेकिन भरोसा कब भइल कि एह बात के ना तनिको ध्यान रखनी, आय अपना रजऊ के सवतिन के साथ देखनी, अपना रजऊ के सवतिन के साथ देखनी, आय अपना पियवा के सवतिन के साथ देखनी, अपना रजऊ के सवतिन। तो पत्नी लोग कहेला कि देखो हम तहरा बारे में अभी जानले बानी, तो जब तहरा हमरा से प्यारे नहीं थे तो तू फिर हमरा से शादी काहेला कइले बानी। एकदम सही बात बा। तो पत्नी लोग कहेला हाँ। जब बतियो करे के समय ना बा, जब बतिये करे के समय न बा, तब कही दो ना यार प्यार है न बा, जब बतिये करे के समय न बा, तब कही दो ना यार प्यार है न बा। जब बतिये करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है न बा। जब बतियो करे के समय ना बा, तब कही दो ना यार प्यार है न बा। जब बतिये करे समय न बा, तब कही दो ना यार प्यार है न बा, जब बतिये करे समय न बा, तब कही दो ना यार प्यार है न बा। एही में हम कहब कि बतिये करे के समय ये न बा, तब कही दा ना यार प्यार है ये न बा। आय?
जब बलमा बेदर्दी बाहर